तो यार देखो, अमलेश नागेश के नाम सुनते ही ना छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में ना एक अलग ही क्रेज पैदा हो जाथे। और सुनो, ये टाइम तो कुछ बहुत बड़े धमाका होने वाला है। हाँ भाई, अमलेश नागेश खुद अपन एक वीडियो में बोले रहिस हे, पहली एंट्री में जितना बवाल नहीं हो उतना तो दूसरा एंट्री में होथे। और ये चीज ना अमलेश नागेश के ऊपर एकदम सटीक बैठथे। हाँ यार, अब हो गए अमलेश नागेश के कमबैक, और वो अपन नया प्रोडक्शन हाउस के लॉन्च घलो कर डालिस हवे आदिवासी दिवस के दिन। तो भाई, ये प्रोडक्शन हाउस के नाम हवे कोया फिल्म प्रोडक्शन। और ये प्रोडक्शन हाउस के बैनर तले एक फिल्म के घलोक ऐलान करिस हवे, जेन फिल्म के नाम हवे दंड कोटुम। देखो भाई, ये फिल्म के नाम सुनते ही ना रोंगटे खड़े हो जाथे, काबर कि ये फिल्म जल, जंगल, जमीन से जुड़े हुए हो सकथे। काबर कि आप मन ला पता तो ही, हमर छत्तीसगढ़ में अभी जंगल के कटाई इतना होत हवे कि ना पूछो मत। अउ हो न हो, ये फिल्म ह ये सब चीज से ना जुड़े हुए जरूर हवे। ये पोस्टर के पीछे तरफ बैकग्राउंड में आप मन देख सकते हो कि पेड़ पौधा मन के कटाई होए हवे, जंगल में आग लग गए हवे, अउ वो बीच में ये फैमिली ह कैसे जूझत हवे। तो भाई, एक इमोशनल टच घलोक दी। जल, जंगल, जमीन के साथ ये मूवी ह जुड़े हुए होही, तो हर आदमी ह एकर साथ कनेक्शन जरूर बैठही। अब सबसे बड़े सवाल ये पैदा होथे कि ना ये मूवी के डायरेक्शन कौन करही। देखो यार, अमलेश नागेश ह ये साबित तो कर दी कि ना वो डायरेक्शन में भी कम नहीं है। गुइयां मूवी के डायरेक्ट वो खुद करिस हवे, अउ वो मूवी ह घलोक सुपर डुपर हिट होइस हवे, ये बात तो आप मन ला पता हवे। तब भाई, ये मूवी ह दंड कोटुम ओकर दिल से जुड़े हवे, ओकर खुद के प्रोजेक्ट हरे, तो सबसे ज्यादा चांसेस ये होथे कि ना अमलेश नागेश ह खुद ये मूवी के डायरेक्शन करही। काबर कि भाई, वो चाही कि ना ओला अपन नजरिया से दिखा सके, वो जैसे दिखाना चाहिए वैसे दिखा सकथे। अउ आप मन ला पता तो हवे अमलेश नागेश के विजन कैसे रथे तेला। अउ तीसरा बात, मोला अमलेश नागेश के एक बात बहुत ही अच्छा लगथे, वो ह हमेशा नवा चेहरा मन ला चांस जरूर देथे। देखो यार, ये फिल्म में दंड कोटुम में ना अमलेश नागेश ह लावण्या दास मानिकपुरी ला, येला लीड हीरोइन के रोल में ले हावे, अउ साथ में सबसे बड़ी बात, वो ह अपन खुद के बेटा ला घलो ये में ले हावे। तो भाई, उकर मन के बाप बेटा के इमोशनल बॉन्डिंग स्क्रीन में देखे में बहुत ही ज्यादा मजा आही, एकदम रियलिस्टिक इमोशनल घलोक रही। भाई, अब मैं सच बताऊं तो ये मूवी के लिए ना मैं बहुत ही ज्यादा एक्साइटेड हवं। अउ अभी तो ये मूवी के रिलीज डेट के अनाउंसमेंट नहीं होए, लेकिन यह 2026 में आ जाए, अतना बात तो पक्का हावे। बाकी आप मन बताओ, आप मन ये मूवी के लिए कितना ज्यादा एक्साइटेड हवो, कमेंट में बताओ। अउ ये मूवी से रिलेटेड कोई भी जानकारी के लिए मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख लो, अउ लाइक घलो कर दो, अउ साथ में शेयर घलो कर दो। तो चलो, आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।